अब सुनत रही जा आरा के मुर्गिया, छपरा के नचनिया, छपरा के मरुतिया, आरा के ड्राइवर, आरा के मुर्गा, मगहिया मुर्गा, कई गो का कहीं कहल जात नइखे, बिना कहले रहत नइखे। जय श्री राम। खेसारी लाल यादव लेके आए गाना आरा के मुर्गिया। ओकरा रिएक्शन में अब आप लोग के सुने के मिला था, केहू गा होता है कि आरा के ड्राइवर, छपरा के मरुतिया, केहू गावता छपरा से लिया नचनिया, केहू लवांडा, केहू छाका, पता न का। धन्य बड़ा लोग ये भोजपुरी के देवतुल्य स्टार लोग, कितना धन्य बड़ा लोग। तो उन्हीं लोग के बस चले नु तो घर घर बांट दे बोलो। मतलब इतना बड़ा स्टार का जरूरत रहे कोनो जिला के नाम लेके गईला के। हम तो जब से गाना आयल तब से विरोध करते नहीं। कुछ लोग सोचेला कि हम खेसारी लाल यादव के विरोधी है, बिल्कुल विरोधी ना है। और पवन सिंह के सपोर्टर हैं, उनको बिल्कुल सपोर्टर ना है। हम भोजपुरी के सपोर्टर हैं, भोजपुरी के श्रोता हैं, भोजपुरी से प्रेम करेना, ना कि पवन सिंह से, ना ही खेसारी लाल यादव से। खेसारी भैया इतना बड़ा स्टार्टअप भइला के बावजूद कोनो जिला पर, कोनो इंसान पर का जरूरत बा कटाक्ष कैला के नहीं जानत कि तू आरा। आज तो एबीपी न्यूज में भी चलावल जाता कि खेसारी लाल यादव ने टारगेट किया पवन सिंह को। ना देख ले हो लोग न्यूज, वो अलग बात बाटे, लेकिन एबीपी न्यूज पर चलावल गई ये न्यूज के मेन न्यूज चैनल जो एबीपी के बा, नेशनल चैनल पर। तो का जरूरत बाटे। कुछ लोग कहेला कि भोजपुरी के स्टार आपस में मिल के कंट्रोवर्सी करेला, तो कोनो बड़ बात नहीं के हो सकता भाई। ये लोग व्यूज खातिर कुछ कर सकता। इनकल लोग के बस चले तो ये आपस में सबके लड़ा दी लोग, जात के लड़ा दी लोग, जिला के लड़ा दी लोग, जवार के लड़ा दी लोग। और रिएक्शन देवे वाला भी धन्य बने, केकरा के अच्छा कही, केकरा के बुरा कही। मतलब पवन सिंह के वजह से आरा इतना ज्यादा फेमस हो गई बा कि साला हर 10वां गाना, भोजपुरी के हर 10वां गाना आरा के नाम से बा। पवन सिंह के लिखल बा का नाम से आरा, आरा पवन सिंह के नाम से ही जानल गई बा का मतलब यही से कहाला कि शिक्षा बहुत जरूरी बा। जहां शिक्षा ना रही वही लोग ऐसे ही करी। जब शिक्षे नहीं खे तो आप का उम्मीद कर सकत नहीं। मतलब एक आदमी को होला कि यार चला स्टार्टअप नहीं खे हमरा भी, स्टार्टअप खतरा कुछ हम उल्टा पल्टा काम करते नहीं, समझ में आवता। लेकिन इतना बड़ा स्टार्टअप भइला के बाद भी हम उल्टा पल्टा करी तो ये तो मतलब सोच से अलग बाटे। हम उस दिन कहले रही वीडियो में कि आरा के मुर्गिया एगो गईले बा, छपरा के मुर्गिया, आरा के मुर्गिया देखिए कितना खुशी मनावता लोग, कितना लोग खुशी मनावता खेसारी लाल यादव के सपोर्ट में कि इतना नंबर पर ट्रेंड करता हई हऊ फलान ठिकान। का भोजपुरी में केहू वीडियो बनाई, का केहू बात करी, कहाँ से बढ़िया लोग भोजपुरी में बात करे खतरा ही है। का केहू अपन विचार रखी, ना ही एजा के दर्शक भी के उहे हाल बा और एजा के स्टार लोग के भी उहे हाल बा। कौन आके गाली लिखे लगा कमेंट बॉक्स में, गाली तोहरे लिखे आवेला ना नो। कहू वीडियो में हम जी कह के नु संबोधित करी ना, सब के हो गए गाली हमारा ना बोले आवेला। गाली कहीं स्कूल में पढ़ावल जाला का, गाली कहीं आम लेखा पेड़ पर लटकल रहे लगी, तोहरे भी तोहरे अंजुरी में चुअल हो, बाकी लोग के अंजुरी में नहीं चुअल। थोड़ा मर्यादा बहुत जरूरी बा। इंसान आज इंसान ऐसे बा कि इंसान मर्यादा जाना तक, मर्यादा का जब मर्यादा खत्म वो दिन जानवर से भी बड़का जानवर इंसान बन जाए। लोग कहेला नु कि इंसान के इंसान, तो इंसान के इंसान सिर्फ और सिर्फ मर्यादा बना के रख ले बा। जो ना इंसान से मर्यादा खत्म, आप ओकरा से अनुमानों नहीं लगा सकत ओकरा बारे में। जो ना इंसान के पास मर्यादा नहीं है, कितना बड़ा गुनाह कर सकता। मर्यादा हर गुनाह के रोके के कोशिश करेला। मर्यादा हर गुनाह के एक सीमा होला, एक दीवार की तरह खड़ा रहेला। तो वो दीवार के मत तुरलो और गलत चीज के
विरोध करी जा, बस इतने बाटे। और बाकी क्यों स्टार के सपोर्ट का है भाई, भोजपुरी से बढ़ के बा। आज आप भोजपुरी से जानल जाई ना कि पवन सिंह के नाम से, ना ही खेसारी लाल यादव के नाम से। आज आपके पहचान, आपके मिट्टी के पहचान भोजपुरी भाषा से बा। और कोई धन्यवाद नहीं कि हमारे घर में आके हमरे घर के गंदा करी के लोग और हम वाहवाही चिल्लातनी। ई हालत हो गलो भोजपुरी के दर्शक के। काज भोजपुरी के सुपरस्टार कुछ अपना पैसा खतिरा, कुछ पैसा कमाए खतिरा आज भोजपुरी के ही नाश करत रहन, और भोजपुरी के लोग ताली पीटता, वाह भैया वाह भैया वाह भैया। का मतलब बा? बाकी आप लोग के विचार का बा हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। और बड़का बिहारी के चैनल सब्सक्राइब नहीं की ले तो हमरा के सपोर्ट करी जा, इससे कि भोजपुरी के बाद भोजपुरी में ये भोजपुरी के बेटा आपके साथ करेला। अगर आप ये वीडियो के फेसबुक पेज पर देखत नहीं तो पीयूष पेज के फॉलो कर ले हम।